10:44, 9, 10, 12, 6, 8, 9 અને 7. दोस्तों अभी सभी घोड़े को सामान खोलेंगे, उसके बाद नहलाएंगे। देख सकते हो तो सभी घोड़े को अभी सामान निकाल दिया गया है और अभी नहला रहे हैं, हम देख सकते हो। पानी ना पानी પણ આ એક અલગ જાતની એન્ડ્યુરન્સ હતી। કચ્છમાં રેવાલ યોજાય છે। રેવાલ અને એન્ડ્યુરન્સમાં એટલો જ ફરક છે કે રેવાલમાં ઘોડાઓ દોડાવવામાં આવે છે અને પ્રથમ જીત જોવામાં આવે છે। એન્ડ્યુરન્સમાં ઘોડા અને અસવાર બંનેને નુકસાન ન થવું જોઈએ, બંનેની હાર્ટ બીટ જોવામાં આવે છે અને એ રીતે જીત નક્કી થાય છે। આપણે હવે પ્રોગ્રામ શરૂ કરવા જઈ રહ્યા છીએ। જેફ્લો ઇન્ક્વેસ્ટર ने विनंती करीश कि आप स्टेज पर पधारो। जज નું સન્માન કરશે પૂરી ટીમ। હું પૂરી ટીમને વિનંતી કરીશ કે જજને મોમેન્ટો આપી તેમનું સન્માન કરે। ઘોડાની હાર્ટબીટ, ઘોડાની કન્ડિશન અને તમામ ચેકઅપ કર્યા બાદ જ ઘોડાને રાઇડિંગમાં ઉતારવામાં આવે છે। રાઇડિંગ પત્યા પછી પણ ઘોડાનું તમામ ચેકઅપ થાય છે। તો આ એન્ડ્યુરન્સમાં પધારેલા અમારા બે ડોક્ટરો ડૉક્ટર યશરાજ કેસરોલાને વિનંતી કરીશ કે આપ સ્ટેજ પર પધારો। એમનું સન્માન કરશે અતુલભાઈ। એમનું સન્માન કરશે અતુલભાઈ। ઘોડા અમારો નશો છે। પ્રેમની ભાષામાં ગાયેલ પહેલો અને છેલ્લો પ્રેમ અશ્વો સાથે જ રહેશે। પ્રાઇઝ વિતરણ કરતા પહેલા સ્પોન્સર જણાવી દઉં। ગોવર્ધન હેલ્થ, ANA ક્યુમિટેલ સર્વિસીસ, એન્ફિલિયા, બાલસ પ્રોજેક્ટ, કાર્ગો લોજિસ્ટિક, વેકો, RS ઇલેક્ટ્રોનિક્સ। વેકો કંપનીના જે દવા લઈ આવ્યા છે એ 5 મિનિટ સ્ટેજ ઉપર આપણને જાણકારી આપે છે। मैं देखो तो પધારેલા દેવર્ષ પંચાલનું સન્માન કરશે અર્જુનભાઈ। નંદ કોટક, ઉત્સાહ વધારવા પધારેલી કચ્છ મિત્રની ટીમને હું વિનંતી કરીશ કે સ્ટેજ પર પધારે। એમનો કચ્છ ફોર્સમાંથી સન્માન કરવા માટે હું ફરીથી કિરણભાઈને સ્ટેજ પર વિનંતી કરીશ। એઝાઝ ટોકલે તેની યુટ્યુબ ચેનલ ચલાવી રહ્યા છે।
વિપુલ આહિરને વિનંતી કરીશ કે આપ સ્ટેજ પર પધારો. ऑफ इक्वाइन मेडिसिन और वेटरनरी मेडिसिन बनाते हैं. ठीक है, हमने अपनी ऑलरेडी स्टॉल लगा के रखी है. कुछ मेडिसिन है जो हम लोग ने ऑलरेडी यहाँ पे भी ला के रखा है. तो कैसे कि जैसे पेट में अल्सर्स वगैरह हो गए, देन नॉर्मल डिवॉर्मर्स हो गए. डिवॉर्मिंग के लिए अपने पास में 4 से 5 अलग पेस्ट फॉर्म है. फिर शैम्पू रेंज है जो एंटी फंगल और एंटी बैक्टीरियल के लिए है, और जॉइंट सप्लीमेंट के लिए एक पाउडर फॉर्म है. तो आप नॉर्मली जो घोड़ों पे यूज़ करते हैं, तो डॉक्टर्स भी हैं जो डॉक्टर्स ऑलरेडी हमारे प्रोडक्ट यूज़ करते हैं. तो मैं रिक्वेस्ट करूंगा कि अगर आप किसी को अगर कुछ प्रोडक्ट्स की रिक्वायरमेंट हो तो हमारा स्टॉल हम लोगों ने बगल में रखा है. अगर आपको ज़रूरत पड़े तो प्लीज़ आके चेक कर लीजिए प्लीज़. थैंक यू. 20 કિલોમીટર માટે હું આમંત્રિત કરીશ ખુસરો પટેલને. હોર્સનું નામ છે ઓકબ. અને હોર્સનું નામ છે ભુજમ. भाई भाई थर्ड प्लेस और फोर्थ प्लेस में इतना पास का फासला था. बस पृथ्वीराज जी, आप कहाँ हैं पृथ्वीराज जी? पृथ्वीराज जी आप बस छूते छूते मिस हो गया घोड़ा आपका, लेम हो गया. नहीं तो छोटी चीज़ थी, आप 2 हार्ट बीट से इनसे आगे थे, इमरान भाई से. और अगर आपका घोड़ा लेम नहीं होता तो आप शायद जीत भी जाते. पर ये एंड्योरेंस का खेल है. एंड्योरेंस का खेल ऐसा है कि कभी कभी भले मैं फर्स्ट ना आऊँ, मेरे हॉर्सेस के, मेरे घोड़े के हार्ट बीट्स, मेरे घोड़ा लेम नहीं है, उसे पाँव दर्द नहीं कर रहा है, पीठ नहीं दर्द कर रही है, तो उसमें भी पूरा गेम बदल जाता है. एंड्योरेंस ऐसा एक खेल होता है कि इसमें सिर्फ फास्ट आने से या घोड़े को भगा भगा के थकाने में बिल्कुल जीत नहीं होती है. जीत तभी होती है जब हम घोड़ा सही तरीके से चलाएंगे और घोड़े को ऐसे लाना है कि वो डिहाइड्रेशन उसमें शरीर में वो पसीना पसीना होकर उसके शरीर के अंदर का पानी नहीं खत्म हो जाएगा. घोड़े से प्यार करते हो, आप बोलते हो, आप सब बोलते हो कि आप घोड़े पे प्यार करते हो, करेक्ट. तो उसे चलाना भी ऐसा है जैसे मैं उनसे प्यार करता हूँ. तो उतने प्यार के साथ चलाना है, उतने संभल के चलाना है, और संभल के आपके पार्टनर, आपका जो घोड़ा है, उसे इस तरीके से चलाना है कि वो घोड़ा फिनिश भी करे और हेल्दी और तंदुरुस्त भी फिनिश करे. ये एंड्योरेंस का एक स्पेशल, ये बहुत अलग तरीके का खेल है. बहुत लोगों को समझ में नहीं आता है शुरुआत में जब हम खेलना चालू करते, ये ऐसा क्यों वैसा क्यों. થેન્ક યુ સર, આપે ખૂબ જ સરસ માર્ગદર્શન આપ્યું. હાર એ એક એવો પાઠ છે જે તમને વધારે સારા બનવાની બીજી તક આપે છે. ઘડવી અને ઘોડી છે ઈચ્છા. ઘોડોસવાર કે સહદેવ ગઢવીનું વિનંતી. Yes, yeah, do.